तो गाइज एक्चुअली मु ऑलरेडी गोटे जेमती कि देखि पड़थु एटा माउंट टा हेछि तार गोटे कवर ऑलरेडी देइथिला डिजिटे कंपनी। तो एटा होछि एक्चुअली मु एबे एक्चुअली गोटे ऑर्डर नेबा पे एटा म आपण मान आज सेकंड ब्लॉग रे देखौछि जोटा कि ऑलरेडी कि आपण माने जेम देखिनले ऑलरेडी एटा मोबाइल रहला ए मोबाइल एक्चुअली मु ब्लॉक करथुली एटा रहला फ्रंट पोर्शन गाड़ी रो मु ऑलरेडी जोटा लगेछि एबे सेटा होछि गोटे खोलटे देइथिला माने तार गोटे कवर देइथिला जोटा कि वाटरप्रूफ थिला आउ सेइथरे एक्चुअली कोन ना रहिला आपण माने सेइठु माने पानी रे भी आपण वाटर माने वर्षा होतले भी आपण माने सेइथरे ब्लॉक करि पाबे आराम से किछ असुविधा नै आ सबले ऑलवेज आपण माने भाई जोटा सबले हेलमेट रो सबले बंद करि रखुथिबे जा फल कि वॉइस टा क्लियर आसीबो कोन रहिबो कोन नै सेटा तो मु भी निजे जानिनी एमि आपण माने लास्ट ब्लॉग रे देखले एक्सपीरियंस नले सेमिति ही ए ब्लॉग रे भी देखंदो कि एक्चुअली वॉइस टा केमते आसी माइक्रोफोन मु विदाउट माइक्रोफोन करूची आ एबे एक्चुअली मु ऑलरेडी गोटे मगेइथिली माने ता पे ऑलरेडी गोटे कवर मगेइथिली नॉर्मल कवर गोटे तो एटा रहिला से कभरटा जोटा कि देखि पड़थु आपण वीडियो माध्यम रे तो एटा एक्चुअली कोन ना आज तार डिलीवरी अछि तो मु एक्चुअली डिलीवरी नेबा बे तो एटा देखिबा केमति कोन रहउची हम कॉल करू से किसी कॉल रिसीव करना है। हेलो मो ना एक्चुअली अमित कुमार मारना गोटे डिलीवरी थिला आज कौन कहले एड्रेस था लुइस प्लाजा रवि टॉकीज आपण कोठी अछन जे को नांदी मोइसी हेलो राधा कृष्ण मंदिर इंस्टामार्ट माने आपण मोइसी खाला यो बरगड ब्रिड कॉलोनी तो हां को बोली को राधा कृष्ण मंदिर पाखे अछन तो हो ठीक अछि थानु जाउछ ठीक अछि नहीं मुझे जाके पहुंचे संगे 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 5-10 मिनट पहुंच तो गाइस ऑलरेडी जेम कि आपण मानो कहितली कि आज डिलीवरी थिला जेबे डिलीवरी आनिया पे आ सेटा बीजेपी नगर राधाकृष्ण मंदिर पाखे ऑलरेडी भाई अछन तांको जाके रिसीव करिए तो ये पटे पळेबा बीजेपी नगर हाँ मतलब गलानी एबे 4-5 दिन वाला आनिली हो आउथि एमटी उठा राइड करी हो 10,000 आराम पड़ला ऑनलाइन देखो ऑनलाइन ना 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 सेटा नहीं आनी भी सेटा आउट सब जगह रखी 2-3टा रखी तो हाँ हाँ सेटा ना ना सेटा आनी एटा लगे तो एटा लगिला ये गोटे इंस्टा 360 लगे ये गोटे आउ गोटे लगे 3टा एटा आनी 55,000 टका 55 एटा पड़ू स्टार्टिंग ठीक है हाँ रेगुलर बा एटा दरकार थिला एथिले रेगुलर बा एटा दरकार थिला दुनिया दरकार माने एबे धर मु पतो तो कथा होची एबे एथिले एटा पकेइ देबी आराम से चालुची माने तू रेकॉर्डिंग रे आसतु चालुची माने तू ऑलरेडी आसुଛୁ एथिरे हां
ହଁ ଅଟୋମେଟିକ ରେକର୍ଡିଂ ଚାଲିଛି ଷ୍ଟେବିଲାଇଜେସନ। ଆଜିକାଲିକା ଇଏ ପାଇଁ କୋଉ ଦରକାର ତା ଦେହରେ ପିଟି ହଉଥିବ ଯିଏ ଚଳା ଚଳ ବାଡ଼େଇ ଦଉଛ ହଁ ଭଏସ୍ କେମିତି କ୍ଲାରିଟି ଅଛି? ଭଏସ ଟା ହିଁ ଟିକେ ନାକୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ ରହୁଛି ଏଥିରେ। ଭଏସ ଟା ହିଁ ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ରହୁଛି ଏଥିରେ। ଭଏସ ପ୍ରୋବ୍ଲେମ କଣ ମାନେ ରହିଲା କି ଧର ଏବେ ଏଇଟା ମୁଁ ଇଏ କରୁଛି ଉତ୍ତୁପାତ ହେଇକି ଚଲଉଛନ୍ତି ଲୋକମାନେ, ଏମାନେ ଜାଣିପାରୁଥିବେ ଭାବୁଥିବେ ଆଉ ଆପଣମାନେ ନାହାନ୍ତି ଆକ୍ଚୁଆଲି କେମିତି ଚଲଉଛନ୍ତି ଗାଡି କଣ ଉତ୍ତୁପାତ ଦେହରେ ବଳ ନାହିଁ କଙ୍କାଳ ଭଳା। ଏଇଟା ରହିଲା ବିଜେପି ନଗର ସାଇଡ୍ କହିବ ଆମେ ଗୀତ ଏଇପଟେ ଯିବା ଗାଈ ଯିବା ସେ ଆନ୍ଧ୍ରରେ ରାଧାକୃଷ୍ଣ ମନ୍ଦିର କୋଉଠି ଅଛି ମୁଁ ବି ଜାଣିନି ଆକ୍ଚୁଆଲି ସେଟା ତାକୁ ବି ଗୋଟେ ପଚାରିଦେବା କେତେ ରହୁଛି କଣ। ଏଇଟା ରହିଲା ହଉଛି ବିଜୟନଗର ସେଇ ଗଳି ଯୋଉପଟକୁ ଆମେ ଯିବା ଆସିଲି ଆଣିବା ପାଇଁ ରାଧାକୃଷ୍ଣ ମନ୍ଦିର ଅଛି ବୋଲି କହିଲେ ଦେଖିବା ଆସିଲି ରାଧାକୃଷ୍ଣ ମନ୍ଦିର କୋଉ ପଟ ସାଇଡ୍ ରହିଲା କଣ ପଚାରିଦେବା ଗୋଟେ। ଏଇଠି ରାଧାକୃଷ୍ଣ ମନ୍ଦିର ଟା କୋଉଠି ଅଛି ପଛରେ ମାନେ? ହଁ ଏଇ ତଳକୁ ଯୋଉ ମଇଁଷି ଖାଲା ଆଡେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଭାଇ। ରହିଲା ଏଇ ଜଷ୍ଟ ଆଗରେ ଏଇ ବ୍ୟାଟେରୀ ମାରୁଛନ୍ତି ଭାଇ ତାକୁ ଲଗେଇବା ପଚାରିବା ଆଉ। ଏଇଟା ରହିଲା ସେଇ ଗଳି ଯୋଉ ଗଳିକି ମଇଁଷି ଖାଲକୁ ରାସ୍ତା ଆମ ଅର୍ଡର ଆସିଲେ ଆଗରେ ଅଛି। So guys, finally we are on ରାଧାକୃଷ୍ଣ ମନ୍ଦିର ପାଖରେ ଆସିକି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି। ତ ଏଇଟା ରହିଲା ରାଧାକୃଷ୍ଣ ମନ୍ଦିର ଆଉ ସେ ଭାଇ ଏଇଠି କୋଉଠି ହିଁ ଅଛନ୍ତି ଦେଖିବା ଏଇଟା ରହିଲା ମନ୍ଦିରଟା ଏ ପାଖରେ କଣ କରିବା। तो गाइज ମୁଁ ଏବେ ଅଛି ଭୁବନେଶ୍ୱର ଓଲ୍ଡ ଟାଉନରେ ଯେମିତି ଦେଖିବାକୁ ଅଛି ଲିଙ୍ଗରାଜ ମନ୍ଦିର ପାଖରେ। ଆଉ ପାଗ ପୁରା ବହୁତ ହିଁ ଚେଞ୍ଜ ହେଇଯାଇଛି ପୁରା ଦେଖିବାକୁ ବର୍ଷାର ପାଗ ବହୁତ ହିଁ ବଢିଆ ଲାଗୁଛି। ଫାଷ୍ଟ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ କି ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ବ୍ଲଗରେ ଦେଖାଉଛି ଏଇଟା ବହୁତ ହି ବଢିଆ ଲାଗୁଛି। ବର୍ଷା ପାଗରେ ମୁଁ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ପାଇଁ ରାତି ଦଶ ଟିକେ ବର୍ଷା ପକଉଥିଲା ଯେମିତିକି ଦେଖେଇଲି ମୁଁ ଟିକେ ରଖିଲି ଗୋଟେ ଜାଗାରେ ଦେନ୍ ଏବେ ଯାଉଛି ଘରକୁ। तो बहुत ही बढ़िया पाग तो घर को एक्चुअली वीडियोस वगैरह एडिट वगैरह करके आप वीडियोस रेडी करिए। तो मुझे चलनी घर को तो
ଗାଇସ୍ ଏଇ ଛୋଟ ବ୍ଲଗ୍ରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କ'ଣ ଶିଖିବାକୁ ମିଳିଲା କ'ଣ ନାହିଁ ସେଇଟା ମୋର ପର୍ସନାଲ୍ ପଏଣ୍ଟ ଅଫ୍ ଭ୍ୟୁ ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କଲି। ଆଉ ଯଦି କାହାକୁ ଠିକ୍ ନ ଲାଗିଥିବ ସେ ବି କମେଣ୍ଟରେ ଆସିକି କୁହନ୍ତୁ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଯେ କଣ୍ଟେଣ୍ଟ କ୍ରିଏଟର ମୁଁ ଯେତେବେଳେ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲି ଭଲ ସହିତ ଖରାପ ଶୁଣିବାର ବି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ରଖିବା ନିହାତି ଦରକାର। କାହିଁକିନା ଲୋକ ଏଇଠି ଭଲ ବି କହିବେ ତ ତୁମକୁ ଖରାପ ବି କହିବେ, ତୁମେ ଭଲ କର କି ଯାହା କରୁଛ କର, ଲୋକମାନଙ୍କ କାମ ହେଉଛି କହିବା। ସୋ ଯେଉଁଟା ଯଦି କାହାକୁ ଖରାପ ଲାଗିଛି ଖରାପ ବି କମେଣ୍ଟ କରିପାରିବ, ଆଉ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି ସେମାନେ ଭଲ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ଦେଖା ହେବା ଗୋଟେ ନୂଆ ବ୍ଲଗ୍ରେ। ସେ